नमिये में 9 दिन रही, नमिये में 9 दिन रही मैया के पहरा हो। नमिये में 9 दिन रही मैया के पहरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के पूजन के दिनवा आई दशहरा हो। पूजन के दिनवा आई दशहरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के। रढ़िया पेटरिया संगे बासवा के बतिया पियर मोलाइम होके पोखरा के मटिया। हो रढ़िया पेटरिया संगे बासवा के बतिया पियर मोलाइम होके पोखरा के मटिया। हल्के मूर्तिया रहे, हल्के मूर्तिया रहे रंगवा सुनहरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के। भवनिया बड़की हो हार रहे माई गरदनिया। ओ 10 भुजा में रहस दुर्गा भवनिया बड़की हो हार रहे माई गरदनिया। ललकी चुनरिया रहे, ललकी चुनरिया रहे लमहर अचरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के। सप्तमी के दिनवा मैया के पट खुली 8वीं के दिनवा। सुबह में आसन लागी 7वीं के दिनवा मैया के पट खुली 8वीं के दिनवा। दोनों बेरा मुन्ना माई के, दोनों बेरा मुन्ना माई के गई है न पचरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के भैया तू कोहरा हो। मूर्ति बना दो माई के।